व्यक्तिवाचक संज्ञा जे है, सबसे पहले जोन शब्द से कोनो एक चीज, वस्तु चाहे आदमी कर बोध होएला। व्यक्तिवाचक संज्ञा में ध्यान रखे के है कि कोनो एक व्यक्ति या एक जीव या एक वस्तु या एक तरह कर कोई भी एक एक ही व्यक्ति हो या एक ही जैसन हो, कहे के मतलब वो एके गो हो दुनिया में, ऐसा चीज जो हो, उकर बोध व्यक्तिवाचक संज्ञा से होएला, उके व्यक्तिवाचक संज्ञा कहल जाएला। जैसे व्यक्तिवाचक संज्ञा में आदमी। अब आदमी में जैसे मान लो मंगरा हो गलक, शुक्रा हो गलक, फूलो हो गलक, झरियो हो गलक, इस तरह कर आदमी मन कर नाम होवी, अलग अलग नाम होवी और वो आदमी कर बोध करवाई जे एक आदमी कर होवी। दिशा है, दिशा मतलब पूर्व है, पश्चिम है, उत्तर है, भंडार कोना है, अग्निकोण है, इस तरह कर दिशा भी होगी। देश है, जैसे भारत है, पाकिस्तान है, बांग्लादेश है, नेपाल है, इस तरह कर एक दुनिया में एक होगी, जैसे अमेरिका है, यूके है, चाहे और भी एक एक है, तो वो देश भी। राष्ट्रीयता भी एक एक आदमी के रहे, जैसे कोई भारतीय भारतीय हैं, राष्ट्रीयता ओकर भारतीयता है। वैसे अगर अमेरिका अगर होगी तो अमेरिका में होगी, इंग्लैंड में है तो इंग्लैंड कर होगी, पाकिस्तान करे पाकिस्तान, भारत बांग्लादेश करे बांग्लादेश करे, इस तरह से उनका राष्ट्रीयता भी एक एकल भी हुई। समुद्र का भी नाम आपने मन देखा तो समुद्र का भी नाम एकल रूप में आवी। अगर हमरे समुद्र कहब सिर्फ तो जातिवाचक में आ जाए, लेकिन अगर समुद्र कर अंदर कर बात कहती तो समुद्र में जैसे हिंद महासागर हो गया, प्रशांत महासागर हो गया, अरब सागर, बंगाल कर खाड़ी, सब। नदी हो गया, नदी भी। महीना, पर्व, त्योहार, पूजा पाठ, सजीव निर्जीव सौ वरण कर चीज बसुत मन आवे वाला, जेकर नाम एकल रूप में होएला। यहाँ बहुत सारा चीज मन के लाइन ही। अगर ई सब आदमी, दिशा, देश, राष्ट्रीयता, समुद्र, नदी, महीना, पर्व, त्योहार, पूजा पाठ, सजीव निर्जीव कर जे वस्तु है, अगर पूजा पाठ तक हमरे देखती तो अगर इकर कहब तो हमरे जातिवाचक में चल जा, लेकिन इकर भीतरे जा और यहाँ ध्यान रखे के है कि जेकर नाम एकल रूप में हो, कोई आदमी कर एकल रूप में हो, कोई दिशा कर एकल रूप में हो, कोई देश कर एकल रूप में हो, कोई राष्ट्रीयता कर एकल रूप में हो या कोई समुद्र कर एकल नाम हो, एक नाम हो, या कोई नदी कर, जैसे गंगा जमुना हो, चाहे कोई नदी हो, चाहे दामोदर नदी हो, भेड़ा नदी हो, एक नाम। अगर नदी कहब तो जातिवाचक, लेकिन नदी कर भीतरे एकल नाम ही देवल है, जेकर एकल रूप हो। जैसे नदी है तो नदी में अलग अलग नदी है, एक नदी। महीना है तो जनवरी, फरवरी, चाहे चैत, बैसाख, जेठ, अषाढ़, इस तरह। तो जेकर एक है, जेठ है तो एक एकल तो व्यक्तिवाचक में आ जाए। अगर सिर्फ महीना कहब तब जाति में जाए। तो ये सब चीज कर ध्यान रखे के, ये सब चीज कर व्यक्तिवाचक संज्ञा में आदमी, दिशा, देश, राष्ट्रीयता, समुद्र, नदी, महीना, पर्व, त्योहार, पूजा पाठ, सजीव निर्जीव सौ वरण कर चीज वस्तु मन आवेला, जेकर नाव एकल रूप में होएल। ई सब।